ए शांति। हाँ जी। ए घर में पहुंच गे। ए घर में पहुंच गे। हाँ। हाँ। तुम अंगना में खड़े रहा। हाँ। मैं लइका मन ला आवाज लगात हूँ। ए चंदा, ए अंजोरी। बाबूजी। हाँ नोनी। ये ले पानी बाबूजी। मैं आ। पाँव परत हूँ बाबूजी। ले खुशी रह बेटा। भैया अंजोरी। काय चंदा? ले चल भैया, हमर बाबूजी आगे भैया। बाबूजी आगे चंदा? हाँ भैया। बाबूजी। हाँ अंजोरी। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह बेटा। सुनत हो चंदा अंजोरी? हाँ बाबूजी। तुमन का कहे रहे कि जब तक ये घर मेहमान आही तब तक खाना नहीं खान कहे। अउ महूँ कहे हूँ कि जब तक तुहर बर मांग नहीं मिलही तब तक ये घर में महूँ नहीं आँव कहे रहेंव बेटा। ये जो लोटा के पानी ल मोला देहू, अंगना में तोर माँ खड़े, ये लोटा के पानी ल ओला दे के आ जाओ। हाँ बाबूजी। ए माँ। आई। ये ले पानी, पाँव परत हूँ माँ। खुशी रहा बेटी, खुशी रहा। तोर का नाम हे बेटी? मोर नाम ला कहेस माँ? हाँ। मोर नाम तो चंदा हे माँ। ये दई, तोर नाम चंदा हे बेटी? हाँ माँ। ये देख तो या, जैसे नाम वैसे काम। नाम चंदा कहाथे, मार चंदा कस दिखत हे वो। ये दई मोर बेटी चंदा। माँ। हाँ बेटी। आज तैं घर में आस ना माँ। हाँ बेटी। ये घर तो घर असन नहीं लगत हे माँ। त का लगत हे चंदा? ये घर तो बहुत बड़े मंदिर असन लगत हे माँ। अइसे ना। भैया अंजोरी। काय चंदा? ले चल भैया, हमर नवा माँ आगे भैया। वाह चंदा, हमर माँ आगे चंदा। हाँ भैया। चल चंदा, माँ के पास में ले जा मोर बहिनी। ले चल भैया। माँ। आय। पाँव परत हूँ माँ। खुशी रहा बेटा, खुशी रहा गा। तोर का नाम हे बेटा? माँ। हाँ। ते मोर नाम ला पूछत हस माँ। हाँ बेटा। मोर नाम तो अंजोरी हे माँ। तोर नाम अंजोरी हे? हाँ माँ। हे भगवान, ले देख तो या, नाम अंजोरी हे कहिके कहत हस बेटा, लेकिन ओ भगवान ला कथों मोर लाल, ओ भगवान तोर बर सबर दिन अधियारी ला कर दिस बेटा। हाँ माँ। अंजोरी, मैं तोर माँ आ गेंव गा। अगर कहीं चीज ला खाए के होही बेटा, अउ कहीं चीज ला मंगाए के होही गा, एक बार आवाज ला मारबे, मैं दौड़त भागत आके तोर काम ला पूरा कर दूहूँ। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने मुझे बेटा कह के पुकारा है। माँ हो मेरी माँ, माँ हो मेरी माँ। अंजोरी, काय माँ? ते काबर रोवत हस बेटा? माँ। हाँ। आज हम छोटे के बड़े हो गेन माँ। हाँ बेटा। लेकिन माँ ला नहीं देख पाएन माँ। ते माँ ला नहीं देखेंव कहिके कहत हस बेटा? हाँ माँ। अंजोरी, का होगे बेटा? तोर जनम ला नहीं दे सकेंव ते नहीं दे सकेंव रे लइका, लेकिन तोर करम ला करे बर तैयार हों मोर बेटा। सही बात हे शांति। आज ये लइका मन ला छोटे के बड़े करे, माँ के ममता, माँ के दुलार अउ माँ के प्यार ला तो नहीं दे सकेंव, लेकिन ये लइका मन ला आज एकर हर सपना ला पूरा करत आए हों शांति। आज ये घर में महतारी बन के आए हस शांति। का होथे महतारी, तोला साबित करे ला पड़ही शांति। सुनत हो जी, आप मन इही लइका के खातिर मोला ये घर में लाए हो, आज दिखा दो ये लोग लइका ला, आखिर दुनिया में माँ होथे ते होथे का। सही बात हे शांति, ये लइका मन बर तोर आशीर्वाद ह बने रहे। मैं कनी खेत डहर घूम के आत हूँ। हाँ जी। खाना बढ़िया बनाए रबे, आज एक साथ एक परिवार मिलके खाना खाबो। ले ठीक हे जी, आप मन खेत डहर घूम के आ जाओ, तब तक मैं खाना बना के रखत हूँ। चल चंदा, चल बेटा अंजोरी, चल गा। आई, आई, आदर में मोर नाती के मारे हलाकान हो गेंव, हाँ? कहाँ आथे, कहाँ आथे, ओकरो अता पता नहीं रहा। ए मोर एक झन नाती रहिस हे, एकर मारे हलाकान रहे हों। अउ ए देख झन मोर नाती रहिस, ओकर मारे हलाकान हो गेंव। का, कहाँ आथे, दिमाग च खराब। ओकर तो खेलाइच बता का, खेलाइच बता, हलाकान करके रख देथे मोला। देखेस का बाबा, हमार का नाती ला, अरे भुन नाती ल का, कहाँ गे गा? ए टूरा के मारे हलाकान हो गेंव दाई मैं, हाँ। देखेस का या नोनी? अरे हमार का नाती भुन नाती लिया। कहाँ च गे होही कथों, हाँ। रहा यार। आहा तो बैठे दोबला हा। चल रे खटाल चल। हाँ, यहाँ कर बैठे। चल, चल ना रे। आई, आई, आई। ये तो पड़ोसी के टूरा सन दिखथे, के होई का? ओहरे का गाल उठा तो आज सुते हे कर। चल घर जा, चल। घर में सुते नी मिले का रे, तो ले सुते हे। आई, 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 आई। यहू नोई आ, ए गे होई, कहाँ गे होई कथों? आई हाँ, एक झन मोर नाती हे जीवन, वो जाके एक भाखा में, हाँ, पूछ लेथे, हाँ। आई, कहाँ गे होई दई जीवन? आई हाँ, रहा दई, वो तरिया डान गे होई, तइसे लगथे वो टूरा, उधर चिल्लान दे। अये मुन्नाटी, अये मुन्नाटी, आत रे, आत रे। बोलो बाबा राम रहीम हनीप्रीत की जय। अपन अपन सेटिंग की। मोला चिन्हथो गा? कोन हो? हाँ? तहू मन नी चिन्हो? हाँ? दाने भगवान, अइसने कोर गुड़क मन मोर बर मीटिंग करे, मीटिंग। बिहने लागेन मंझनिया न अधरतिया। का के सुरता करो भला? एसो के सरपंच तोला बनना हे भुन्नाटी, तोला बनना हे के हो? मोला सरपंच बनाब गा। मैं कथों मैं नान्हे पोटक मनखे, मोर दाई ददा हो, अरपंच सरपंच मोर से नी जामे। नहीं, पूरा पंचायत मिल के वोटिंग देबो, कइसे सरपंच नी बनबे के हो? तुहर निवेदन ला स्वीकार करे करतेव गा, त फोकट में सरपंच नी बने, पइसा लागथे पइसा। त मोर करा कहाँ के पइसा गा? हाँ, फेर रिहिस मोर करा बड़े जन खोड़वा भइसा। 25,000 में बेच देव जा। काबर हमर गांव ह 17 वार्ड पड़थे, अउ हर वार्ड में मोला खर्चा करना हे, पूरा खर्चा करो। ए बाबा भइया मन ला चेपटी पौवा देहों गोवा के, जाओ मोर डाहर ले पी डरो कहिके। दीदी दाई मन ला लुगरा देहों, लुगरा। आओ, अब ए दे, ए दे मोर टैलेंट टूरी मन ला सलवार सूट देहों, सलवार सूट। कई झन का कहे, हट गा, देहाती टाइप के सलवार सूट पहनबो कहे, त जींस अउ टॉप देहों एमला। हाँ, तहू मन ला देहों बे बोंदरू हो। हाथ दे, देहों रे, का देहों बताओ? चड्डी देहों, चड्डी। मैं कोई नहीं खड़े हों गा, यहाँ तक के घर में डोकरी दाई डोकरा बाबा रथे नहीं गा, जेमन पानी पेशाब नहीं उठ सके, खटिया खाल्हे घमेला टेका लागथे। वहू मन ला देहों, का देहों बताओ? हगिस देहों, हगिस। मैं कोई नहीं खड़े हों गा सही। हाँ, तभो ले कोई कोई मन का कहे, ते सरपंच नहीं बन सकस भुन्नाटी कहे। मोर दिमाग खराब हो गे। मैं इंचक बइगा गा जगदीश। ओकर करा गेंव अतिकन चौर धर के। एकन विचार के देख तो बाबा, सरपंच बनई मुही ल डउर जात हे कहिके। ओ मस्त पीढ़ा ल निकालिस, चौर ल विचारिस गा। ओ कथे, तोला कोई नहीं काटे रे भुन्नाटी, तीन ठा सरपंच बनबे कथे। मैं सीधा एक कुमार के दुकान में गेंव। आओ, ये 300 के माला लेके पहन रहे हो, जाओ। मोर स्वागत में कमी मत पड़े कहिके गा। आधा किलो गुलाल लेके मिही चुपर डरेंव खुशी के मारे गा। आओ, आओ, मोर प्रचार करइया कोन कोन रहे जानथो? मोर प्रचार करइया गा कैंडिडेट ए जामड़ी। जामड़ी रही, जामड़ी हा। अब एक झन अउ रहा हे, नहरू। दू झन आदमी धर रहे हों गा, फुल प्रचार करेन भगवान कसम। आओ, बाद में मोला पता चलिस गा, ओ सीसी के भीतरी के पिक सीसी ल फोड़ डरे हो। लुगरा मन ला घला पहन पुहना के कथरी सिल के चीर डरे हो। अउ ए सुखनंदन ला सरपंच बना के मोर पूरा धनिया बो के रख दे। का बिगाड़ रहे हो मैं? अब मैं सरपंच ते सरपंच, वार्ड पंच नहीं बन सकूं। हाँ, फेर एकरा फोकट नहीं आहों एके झन। कोई न कोई मोला आवाज लगा के बलाहे तब आहों। कोन बलाहे गा? हाँ, मोर डोकी दाई बलाही, डोकी दाई या। ये डोकरी वाव। ए डोकरी! कइसे हुंके ना भूंके रे? अबे डोकरी! तोला शरम नहीं लगे रे? मैं अपन घर के सियान के डोकरी होत के तो डोकरी होत रे। वाह, आधा रात के एक नंबर के आइटम गा। तोला शरम लगे रे, दोगलन तो रग रग के गोठियावत हस। नहीं, टूरी मन ला आइटम नहीं कहे वो। त का कथे रे? माल कथे, माल। रंग रंग के गोठिया से कहाँ से कथे रे ते गोठियाए ला? काबर मारता तू? काबर मारता था इसने का मेरे? ओकरे मार देबे। त कइसे? हाँ। आ ये भुन्नाटी। काय? आ ई तोला काबर बनाओ जानथस रे? काबर? आ ई तोर बहिनी बना डरिस रे। त बनान दे न त। आई? तोर बहिनी बना डरिस कथों। त बनान दे, तोर का जाथे कथों। आई? बनान दे। तोर बहिनी बना डरिस, बना डरिस, बना डरिस। नहीं, त गोरसी बनाइस, चूल्हा बनाइस, का बनाइस? आई तोर बहिनी भात बनाइस रे। हाँ? ओ मंदहा वाइज मंदहा। नहीं रे, नया वाले रे। नवा वाले? तारे। ओला कोन बनान दिस वो? आई मैं हा रे। हाँ? मैं हा। इतना बड़े घर के सियान मैं। आई। ओला ते बनान दे। आई तारे। अब तेरा क्या होगा रे बसंती? जो होगा देखा जाएगा ना रे। अरे दई। देखा जाएगा नहीं, बाउंड्री के बाहर छक्का जाएगा। पूरा मोर घर ला बिगाड़थस। का तोर घर ला बिगाड़त रे? तोर चाल ला जानथों। का मोर चाल ला जानत हस? हाँ, बखरी बखरी में जाथस। हाँ। बखरी बखरी में जाथस। हाँ। टोरथस कुंदरू खेकसी। हाँ। सरी जवानी उतर के डोकरी। हाँ। आज ले नी गे तोर सेक्सी। ए दैया! मोर चोला जर जहिया, वाह! मोर काया जर जहिया। मोर चोला जर जहिया, मोर काया जर जहिया। ओ, तोर लुगरा जर जाही वो, तोर छाया जर जाही ना, तोर पोलखर जर जाही वो, तोर चड्डी। सिखाए रे चंडाल नहीं तो। त काला कथों त? काला कथों त करत हस? उही लाइन में जुड़े। कौन मुटका तू? पड़कती हो। रंग रंग के गोठियाल सीखे। आ ये भुन्नाटी। हाँ। आ एक ठन बात हे रे। का? आ ई तोर बहिनी तोला देखे बलाए रे। कोन ला? आई तोला रे। त डौका बना मैं देखे जाऊं? आई। हट, मैं नहीं जाऊं। आ ई तोर बहिनी रे, जाना बेटा, जाना रे। बलाए? तारे। कोन गांव बलाए? आई संसार घर रे। वो कते करा हे? आई मोंगरा बांध के नाली में लगे हे रे। मोंगरा बांध? ता? मतलब बड़ा बड़ा मछरी खाल मिली रे। तारे। ए, कई वो। हम मोला खड़ा रे। ते कहाँ पहुंचबे हो? तोला शरम नहीं लगे रे? मोला बलाए। तारे। त पहली बार जब मोर बेग एक ला फट ले जोर ना हो। ला, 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 ला। एकरा बैग तो रंग रंग के दई। वाह, लेदर का हैंडबैग पर्स है 1200 का। आइए रे। फिर 12 पैसा नहीं है। ले रे, मैं जात बड़ काम बुता पर ये दई मोर। हाँ, ए दैया मैया धर रबे। तोला शरम लगे रे चंडाल। का हो? कोन अइसने कथे रे? बनत के हो का? ओला वइसे नहीं कहे रे। तो? दया मया ला धरे रबे कथे। हाँ? दया मया? ता? मैं दया मया धर रबे। कुछ कह दूँ एला। मैं कान करके रख देथे दइया। ले मैं जात हूँ। चल गा, पहली बार जाहूँ संसारगढ़, देखे नहीं हो, फिर पूछत पूछत तो जाहूँ। त एती जावव कि ओती जावव, अउ ओती जावव कि तोरती वो, एती जावव कि ओती जावव, ओती जावव कि तोरती वो। तोर नजर के जादू मंतर मार दे हे मोला रे। हे! मोला झोलटू राम बना दे हे रे, मोला झोलटू राम बना दे हे रे। एती जावव कि ओती जावव, एती जावव कि ओती वो, एती जावव कि ओती जावव, एती जावव कि ओती वो। तोर नजर के जादू मंतर मार दे हे मोला रे। हे! मोला झोलटू राम बना दे हे रे, मोला झोलटू राम बना दे हे रे, मोला झोलटू राम बना दे हे। लग गे, तभो ले संसारगढ़ नी पहुंचे हंव ले ना। हाँ, फेर कोन तो गांव पहुंचे हंव, दू चार ठन घर मन दिखत हे। अरे, ए, कोई हव का गा? काय जी? ए, संसारगढ़ कतिक दूरी हे? अरे यार, संसारगढ़ में पहुंच के संसारगढ़ के पता पूछथस। ए संसारगढ़ हे? हव। मने मैं मर गेंव ना? अरे पागल, मर गे वाला। नहीं तो संसारगढ़ हे नहीं? हव। तब मैं मर गेंव ना रे पागल। बोलो, अइसन झन कह रे पागल। हाँ? अमर गेव नहीं ते पहुंच गेव। हाँ, हाँ, हव गा, हव, अमर गेंव, अमर गेंव। त इंहचे नवा नवा बना हे, तिकर घर कते करा हे? कइसन वाले बना हे? छत वाले कि खपरा वाले, कइसन वाले हरे? अब तुही मन फैसला करो भला, पागल कोन हे? अरे छत वाले खपरा वाले नोहे गा, डौका बना हे, डौका। त हम कइसे जानबो यार, कोई नाम पता बताबे तब बता सकते। हाँ, शांति नाम हे, शांति, शांति। शांति? हाँ। अरे वो तो मोर पड़ोसिन हो, भौजी हो यार। हाँ? हाँ। तोर भौजी हे? हाँ। वो तो मोर दीदी। या। जोहार ले समधी। जोहार ले। दबा बल्लू। हमर गांव नहीं चले दबा बल्लू। नहीं तो उंकरे घर कते करा हे? उंकर घर? हाँ। ये सीधा जाबे। कते डहा? ये डहा सीधा। हाँ, ये डहा कोलकी डहा। हाँ। हाँ, हाँ। अब डहा ना जेवनी हाथ मुड़ जाबे। ए भात खाए खात में। हाँ, हाँ, भात खाए खात में। हाँ, हाँ। उही कर मुनगा रुख दिखही नहीं। हाँ। उही हरे शांति भौजी घर। अइसे? हाँ। ले ठीक हे समधी, मैं दीदी घर जाहूँ। दीदी ल मुनगा साग रंधवाहूँ यार। ते चुचरे बाबे बे। हाँ, मने ई घर होही। हाँ, हाँ, हाँ। ए दीदी वो! ए दीदी! कोई एक दू बार में होही नहीं कहेगा, माँ कसम। तते कोई दीदी अस बे, दाढ़ी मेछा जागे, तरिया सुते तर पथरा म फेंक के देहूँ। दलिद्दर गतर के नहीं। ए गांव भर में ये ह बेकार आदमी हे। हाँ। कहाँ चिन्ही मोर दीदी गा? हाँ, पहिली हमर गांव म रहे नहीं, आधा बस्ती ल चिल्लाओ, एक बाल्टी पानी निकाले, रबारब गोड़ हाथ मन ला धो। हाँ, एक थारी भात निकाले, रबारब खाओ। कहाँ चिन्ही वो नवा डौका बना हे, अब नहीं चिन्हे गा।